राम राम जी सारा ने। ये सवेरे के बज रहे हैं 5:30 और यो है आज का मौसम। हवा चल रहा है बिल्कुल ठंडी और नू लगा है जणु रातें हो रही है, लाइटा तो चांदना हो रहा है, धुंध धांध है नी बिल्कुल भी। मौसम इसा कर रखा है जणु बारिश आओगी या आंधी चाल्योड़ी है। पत्ते पाते सारे उड़ के हो रहे हैं इकट्ठे। अर भीतर जाके करांगे अगला काम। तो भीतर आके मन करे अपना पानी गरम, एक कप गरम पानी करके वो पिया। और आज सब्जी बनाऊंगी मटर पनीर की। और वो पनीर की सब्जी ले जाएगा आज, 3-4 दिन हो गए कर दिया ना, तो इस खातर मैंने प्याज पीस लिए थे मिक्सी के में, और यो खड़ा मसाला भुंदा पाछे गेर दिए थे इसके में, और फिर गेर दिए थे टमाटर, गेर के अपने सारे मसाले और ऊपर तै मिला दिए थे मटर, और मलाई काढ़ोड़ी थी वा गेर दी थी इसके में। और ये पानी गेर के अपना मसाला हो गया है तैयार। और इसमें 2-3 सीटी मरा लूँगी। यो दही जमा रखा था, जाम गया आज तो, बाकी कम ए जामा है, एक आधी बार ढीला ढीला जामदा पाव है, पानी बरगा हा। गर्मी में दही जामा हो, उस तरह का कोन जामदा भाई। तो इतना मैंने पनीर काट के तैयार कर लिया था, और अपना कुकर में भी सीटी आने लग रही थी। और यो कर लिया था चून उसनन खातर पानी गरम। ये उसनूंगी मैं चून, बालका का टाइम होगा, उससे पहले रोटी बना के तैयार कर दूँगी। और ये सीटी आ गई थी अपनी, और चून ओसन की कर दिया था मैंने तैयार। और इब झाड़ू काढूँगी, तो या झाड़ू लगा ली थी मैंने। और आज आंधी चल रही थी, तो सारे पत्ते पाते दूर ते ही जा रहे हैं, सारी माटी मुट्टी रेत रात। और ये बारिश भी आ गई थी कोई कोई बूंद, इब बारी काढू थी जद। और मौसम खराब कर रखा है भाई बूंदाबांदी का। याड़े माटी सी चिपक गई थी बारी ते तारी फिर, क्योंकि याड़े पानी की बूंद लग गई हाँ बारिश की। तो भीतर आई तो अपनी सब्जी बन गई थी। ये बण्या पाछे गेर दिया था मैंने इसका में पनीर, और हरा धनिया काट रखा था वो दिया इसका में मिला, और अपनी यह सब्जी बन के होगी तैयार। ये बनाऊंगी बालका खातर रोटी। रोटी ले जाएंगे, अनाया पनीर की सब्जी खाओ कोन, तो वा ले जाएगी दही। तो ये तवा धर लिया था अपना गैस के ऊपर। अर ये बनाऊंगी बालका खातर रोटी, और साथ में बोतल भरण खातर धर दिया है गर्म पानी। आज बुढ़ानिया साहब की तो सवेरे बखत ते ड्यूटी थी, तो आए कोन थे, ड्यूटी पे ही थे। और या आरव उठा दिया था, नहा लिया था, और अनाया ठाई कोन थी। ये ठा पाछे या भी नुहा दी थी, नहा के उल्टी एक कामल में बड़ जा है। और ये बारह सूर्य देवता ते ही जल्दी किया होगा। अनाया आज बाद में तैयार हुई थी, आरव पहले तैयार हो गया था। और बाहर ठंडी हवा चला रखी है आराम ने, जाडा दोबारा तो फेर कर दिया, हवा का कारण जाडा बन रहा है। तो आरव दिया था सूर्य देवता ते ही जल, पहले सूर्य देवता ते दिया और पाछे बेलपत्र में जल दिया। इतना मन्ने अनाया कर दी थी तैयार। और अनाया का हो रहा था डाउट, अक मम्मी ने पनीर की सब्जी घाली है टिप्पन में, बैग में टिप्पन घाल रखा था, दोबारा काढ़ के ले गई है और खुला के देखा है दही घाल्या है कि नहीं। तो इसका दही ये घाल रखा था, खुद खोल की तसल्ली करके ना आपका टिप्पन उल्टा घाल्या है, कदे काल आला ही घाल दिया हो। पाछे जल दे के आई है, पहले अपना टिप्पन खुलवा के देखा है। तो बेलपत्र में जल दे दिया था और चल पड़े थे इब घर ने। और मौसम हो गया है ख़राब, अक बारिश आओगी। और स्कूल का हो रहा है टाइम, बालक भीजेंगे। तो भीतर आके रोटी खाई न, आरव ने अर अनाया ने, अर अनाया ने साथ में चला लिया था फ़ोन। महीना में पा जा सवेरे सवेरे इसने जान का टाइम था, तो हो गया था इनका स्कूल का टाइम। अर आ गई थी इनकी बस, बस में दिए थे मैंने बिठा। अर ये चले गए थे स्कूल में। 7:20 पर बस आई थी आज। अर ये गां की रोटी बना रखी थी, वह धर दी थी आड़े। अर ये सवेरे सवेरे वो बसा का जमावड़ा सा ही हो जा है, कोई आवे है अर कोई जाओ है। सारे स्कूला की बस लिकड़े हैं आड़ गए सवेरे सवेरे। सारे स्कूला का यो ही टाइम है, 8 बजे आला। तो ये बालक और भी चले गए थे स्कूल में। और यो मौसम हो गया था, आंधी आया करो उस वर्गा, अलग था ये पीला पीला सा। भीतर आके मन्ने बनाई अपनी एक कॉपी चा। बुढ़ानिया साहब हाँ आज ड्यूटी पे, तो एक कॉपी चा बनाई अपनी बढ़िया सी, अदरक लौंग गेर की ना, और उसके साथ लिए थे मैंने रस, दो रस लिए और अपनी एक कप भर की ठाडा चा का पिया बैठ के आराम तै। और फिर देख्या बाहर का नज़ारा, तो बूंदाबांदी आ गई थी। बालक पुचे नहीं थे स्कूल में और बूंद शुरू हो गई थी कोई कोई आनी। लास्ट में आ ए गई थी, बालक स्कूल में पुच गए थे, 8 बज गए थे। मखा शुक्र है इब्बे आई है ज़्यादा, पहले थोड़ी बहुत थी, बालक जा लिए थे स्कूल का भीतर। तो इब कपड़े, काल वीरवार था, धोए कोनी, आज धोवांगे कपड़े, घणे इकट्ठे हो रहे हैं। तो इब बाहर बाल्टी ल्याण गई थी मैं कपड़े खातर, देख्या तो सही तेज़ बारिश आ गई थी। मतलब मौसम बहुत बढ़िया कर रखा था और सर्दी की पहली बारिश है आज। इसते पहले बारिश होई नहीं है। गाम में गए जद होई थी एक बार, होई होगी तो थोड़ी होई तो बताऊँ है, लेकिन म्हारा आने के बाद सर्दी में पहली बारिश होई है दिल्ली में। तो इतनी तेज़ भी कोन थी, ठीक ए थी बारिश। पेड़ पौधे पत्ते पाते धू गए थे। तो बज गए थे 11:30। आज मैंने पोछा मारया नहीं, बाहर क्यों छड़दम सा उतर रहा है, जाडा था, तो ये तौलिए तालिया खातर हीटर चला रखा था, पोछा मारया नहीं। तो इब अनाया का टेम हो गया था आण का, रोटी बनाई मैंने, और फिर रोटी बनाया पाछे इसने लेण ने चली गई थी। अनाया अपना वैन में आराम तै लेटी पड़ी थी। तो भीतर आके न इसने करी थोड़ी बहुत बकवासबाजी, और फिर रोटी खुआ के ना अनाया ती दिया था मैंने सुआ। सोंदी आनी भी एक्टिंग करे थी। आज इसकी ड्रेस बदली नहीं, क्योंकि कल की है छुट्टी और बारिश का मौसम है और बाहर किते जाना कोन, तो भीतर ही रहना है। तो ड्रेस कोन बदली थी आज इसकी, या ही पहरा रखी थी। तो इब हो गया था शाम का 4 बजे का टाइम और अनाया सुत्ती ए थी, स्कूल में तै आया पाछे सुआई थी जद की। तो अनाया की चा दूध मिला ल्याई थी, मेरी चा, फिर हमने पी, मन्ने पी चा और इनने पी चा दूध, अनाया बिठा दी थी। और यो बाहर का मौसम फिर उसा है। आज तो 1 मिनट खातर भी घाम कोन काढ़ा है, सारा वो ही कर रखा है, कुया बारिश कर दे, आंधी चलाओ, हर नुए खराब सा मौसम कर रखा है। यो अनाया उठी कोन तो आरव ने रस खा लिए थे। अनाया बाद में उठी थी, इसने उठ दी, अपनी पी ली थी चा पाछे और लग थी अपना स्कूल का काम के। फिर अनाया ने और आरव ने दोनों ने करया अपना स्कूल का काम। और फिर धरी थी मक्का, मखा ल्या मक्का भून दूँ हूँ, ल्याई थी काल वे, तो बढ़िया बने उस चक्कर में। मखा बालक भी खा लेंगे और मैं भी खा लूँगी। तो दो मक्का अपने छोल के ने गेर दी थी कुकर के में, थोड़ा सा नून और हल्दी गेर दी थी इनमें, और तीन चार सीटी मरा ली थी। फिर जो काम बच रहा था वो करा दिया मैंने अनाया का। और फिर या अंजलि और मुस्कान बुला ली थी। अंजलि का जेई का पेपर था वो हो लिया, इब जागी आज या गाम में 10-15 दिन खातर और पेपर होंगे इसके उन खातर। तो अपनी मक्का हो रही थी बन के तैयार, मैंने काढ़ ली थी, इस पर छिड़क लिया था काला नमक और चाट मसाला, और ऊपर तै छिड़क दिया था नींबू। फिर हमने तीनों चारवां ने बैठ के खाई मक्का और करी थोड़ी बात आपस में। और उसके बाद मयंक, मुस्कान और अंजलि गए थे चले गाम में। और फिर बर्तन बर्तन धो दिए थे मैंने। और शाम का हो गया था टाइम, फिर करया मैंने दूध ताता, और दूध ताता करदी आनी साथ साथ बना ली थी रोटी। सब्जी आज पनीर आली बच रही है सवेरे की है, तो वा ही चलावांगे। और रोटी बनाया पाछे देखांगे बाहर का मौसम, बारिश की आवाज़ आओ है, जणु तो बारिश आ गई हो। तो रोटी अपन कर दी थी बना के तैयार। और इब देखां हाँ बाहर का मौसम, या अनाया अपने टीवी देखण लाग रही है कार्टून, एकली की मौज बन रही है। और आरव बाद में मैच आओगा क्रिकेट का, उस चक्कर में पढ़ण लाग रहा है अक इब काम करूँगा मैं और पाछे मैच देखूँगा। तो आरव अपना पढ़ाई के लाग रहा था और बाहर जणु बारिश आ गई हो, इसा मौसम हो रहा है। तो बारिश, गेट खोल के देखा तो बारिश आ ही रही है। और जो दिन में बारिश आई थी, उस तै तेज़ बारिश थी। ये शाम के बज रहे हैं 6, 6:30 का लोआ हो रहा है, 6:30 बजे या बारिश आ रही है। तो तेज़ बारिश थी, लाइट लुइट जला राखी है और जाडा कर दिया राम ने। एक तो लागा था अक गर्मी आ गई है, दिन में इतना ही धूप होवे थी, घाम करा था, लेकिन इब उल्टा ही मौसम बदल दिया है राम ने और आज सही बारिश कर राखी है। तो भीतर आके करी जोत, जोत करया पाछे खाई हमने रोटी। या अनाया फिर आरव ने टीवी चला लिया, अपना मैच खातर आ गया था। और या अपना बिरच गई थी, अक मेरा टीवी बंद कर दिया और अपना आरव लेओ था मैच के मजे। मखा पहले देख लिया तने, जिद ना करया कर, जिद्दी हो रही है भाई बहुत ज़्यादा। तो रोटी खा पी ली थी हमने। फिर आ गई थी अनाया की आंटी, यो बालक मुस्कान, अंजलि र वे गए गाम में, तो एकली ही आज। तो अनाया गई कोन थी इन्ना बारिश के चक्कर में, तो इसकी आंटी आ गई। तो हम थोड़ी देर बात करी बैठ के ना यार, फिर चाल पड़ी थी वा घर ने। और बारिश हो गई थी बंद। फिर आ गया था इसका पापा, बुढ़ानिया साहब आ गए थे, काल आए कोन थे, तो ये ले आए थे काजू कतली। तो काजू कतली दिख दिए तो म्हारा दोनों बालका की फेवरेट हैं, 1 मिनट नहीं लगाया करे खोलण में, अपना आंदी ए ली खोल, मौज सी बन गई आज तो। काजू कतली मिल रही हैं और मौसम इसा बढ़िया है बारिश का, इसका साथ जंक फूड भी मिल गया बालका ने। पिज्जा भी लेके आए थे साथ में। तो पहले तो खाई काजू कतली सारा ना खोल के हमने, और फिर खोल्या अपना गरम गरम पिज्जा। तो बड़ा ए पिज्जा था एक के, धाप गए थे सारे। तो बाद में यो खोल के यो खाया हमने सारा ने। अनाया ने तो थोड़ा ही लिया था, लिया कोनी, या तो आपने काजू कतलिया का लाग रही थी। बाकी हमने खाया था तीनवा ने, बुढ़ानिया साहब ने, आरव ने, अरमन ने, हमने खाया पिज्जा। और फिर ये ले आए थे एक सूजी का सैंडविच। कोई फेमस दुकान है भाई, सूजी का सैंडविच बनाओ है, ब्रेड का बनांदा नहीं, बीच में सारी सब्जी है, ब्रोकली, शिमला मिर्च इस तरह की, और मक्का मक्का। तो बढ़िया सैंडविच बना रखा था। रोटी बना के उसके ऊपर मसाला गेर के दूसरी रोटी सी चिपका रखी थी सूजी की ये। तो अनाया ने भी बढ़िया कोन लाग्या, बाकी हमने तो बढ़िया लाग्या। मन्ने अर बुढ़ानिया साहब ने ही खाया था यो सैंडविच, बढ़िया बन रहा था, बालकां ने तो लाग्या नहीं इसा। उसके बाद खा पी के देख्या इनने टीवी। तो आज इंडिया जीत गई थी। इंडिया का और न्यूजीलैंड का मैच था और बजण ने गए थे 10:45, 10:45 बजे का आसपास इतने टीवी देख्या है। मैच ख़त्म नहीं होया इतने ती दोनों बाबू बेटियां ने, और अनाया का थ्या रहा था अपना फ़ोन, वा चिप रही थी फ़ोन कम है, और मैं भी इनके गेले मैच देखण लाग रही थी। तो ये मैच हो गया था ख़त्म और टीवी बंद करण की आ गई थी बारी, क्योंकि ख़त्म हो गया तो बंद होगा। पाछे बैठ के करी हमने सारया ने भगवान तै प्रार्थना, भाई दिन में कोई भी अपराध होया हो तो माफ़ करियो। आपे का सहारा है भगवान जी, हर सबके घर में सुख शांति बनाए राखियो। जय श्री श्याम और सारया ने आज की राम राम। व्लॉग बढ़िया लग गया हो तो भाई लाइक और सब्सक्राइब कर दियो। जय श्री श्याम।